Miani Mongia Kamini je BJP ni je joining program nokha BJP ni chini chief minister theke arambo khawai chini BJP ni president theke arambo khawai pura jotno thumro goi thalai kya best ka hamko joining program khladi khlanya bonango kintu norok je hisabi mani non hisabu buso 6480 voters family ke buso 480 family means 6480 voters divided by 480 is equal to result buso 13.5 tabu ani sumani ke mose ani gotho yamne mani ke mose si ki kubu da kaisa family wo 13 jona voter tongna angai hino ang saimano grei kun dino phono kaisa family wo 13 jona voter ungi maya joding hakai o family ni borok teo family ni bini buma bufa te bin busa tongi mano rom khasung kaisa family wo 8 jona khai domkha 8 jona khai rom phonche asuk phaya কিন্তু তাবুক নি মো জেনারেশন আমসুক বসা কবাং বরক ফ্যামিলি করি হাসি আউন বাগিনো জয়নিং খাইদি কাহাম ক যতন জানজানি পার্টি ন ফলংনা মুসুঙ্গো তরিনা মুসুঙ্গো কিন্তু ফেক জয়নিং খাইদি নই আসু হিসাব গন্ডগোল খাইতা ফ্রংদি হাসি আবো বিহেসা জানে কো ইবলেক বা বাকি বিহেসা নাই বা তাবুনি দিন তাবুনি মো জেনারেশন আমসুক 13 জনা বুতারক কাইসা ফ্যামিলি তো তংবা কবর হিনজাক বানাই বলে নর কবর হিনজাক বানাই হাসি ফেক পানা আসু ফেক কেতা ফ্রগ হাসি আবো মুতি খেতি সাবা গথক মানো অ ফ্যামিলি নি বরক বুতানি লয়লগি যদি অ ফ্যামিলি নি সুই মুফুক ওয়া টক পনরংনো যদি এড খারি খাগায় আফর গেলে 13 জনা থাঙ্গই কাইমান হাসি আবনো জয়নিং প্রোগ্রাম খাইদি কাহাম ক খলাইলে গিয়া কিন্তু আসুকবো ফেক কেতা ফ্রগদি আসুবো অঙ্ক কবাং খাই তা ফ্রগদি হাসি खलाइले के जॉइनिंग प्रोग्राम खाया बेस्ट काम को नोंनि जॉइनिंग प्रोग्राम जदि पाइबे खांगाय जों ताबु बीसी इलेक्शन खलाइले द मांखा बीसी इलेक्शन खलाइ देसि बीसी इलेक्शन खलाइगे से दूध का पानी का पानी जों नुकजाना हेसि बीजेपी ओ जॉइनिंग खाइमानि आबो कुबुदा ताता गेतो नरक तो किरिना को गया मोटामुटी साराति प्रबो जतो जागानो जॉइनिंग प्रोग्राम चलि दङ नों पार्टीबो बरक जॉइन खाइ दङ मितांगै बीसी इलेक्शन खलाइरा गया खलाइनाबा खलाइदि बीसी इलेक्शन ताकिरि दिरे बाइरो ताकिरि देसि बीसी इलेक्शन खलाइदि बीसी इलेक्शन खलाइगाय तिपरा मथा द बरक तंखो तिपरा मथा बरक परीक्षा ना बीजेपी द बरक तंखो ना बीजेपी बरक परीक्षा अब तो सराय खाने ब्ले ताम किरिना तंगाबो आबन सावो बीसी इलेक्शन खलाइदि हेसि हिमत तंखाय नुगलाने आप्रु बो जागा बरक तंग बो जागा बरक कुरि फेक जॉइनिंग फनो आसक फेक केता फनोदि जे पब्लिक नजरो आबो एकदम गथयालना जाथायसि खलाइदि फेक खाइ फंदि क करे सुंकुन फांजाया किंतु अंकनो किसा काहाम के बुजिरि जेते पब्लिक एक्सेप्टेबल माने पब्लिक एक्सेप्ट खाइमाना जा आबो हाइके अंक रिलाइदि हाइसि